ये गुट्ठी है ना, घाल तो दिया गया नाम खातर, पर सै भी कोनी। रहण दे, हाथ जोड़ूं देवता, जिक्र मत ना करे तू बस। अरे तो किसका आगे करूं और? किस आगे करूं और? के बात, अच्छी कोनी के? अच्छी। बेरा, मन्ने बेरा था, बेरा था। उरे ने मर। माँ, क्या हो गया? एक तो तन्ने लखण नी, गिलासियां मचा। अरे गिलासियां में ले आई। अरे बड्डे छोटे, किमे तो शर्म कर। क्यां में लेके आया चा? अरे ट्रे में लेके आ करे। तन्ने नू बेरा ना, अरे भूखे घर की किस खानदान में आ री है तू? अरे तेरे बाप ने के कही थी? अक जी, भतेरा कुछ दूंगा, गाड़ी भी दूंगा। गाम में देख जाके ने, इसा खानदान जिसने मिल रहा है ना, चार चार गाड़ी मिल रही है उनने। और मोरे, तो एक स्कूटी नहीं लेकर आई, हाँ? के करां तेरा, अचार घालांगे के हम? अचार घालांगे के? के करां तेरा? धोखा, लखण तेरे में नहीं, हैं? लखण का बोडा भी कोना तेरे में। अरे न्यू करिए, यो ब्रेसलेट अर ये गुट्ठी काढ के धर लिए, नहीं घरां दे आओगे क्या? बाबू, थम न्यू क्यां तै कहण लाग रहे हो? मेरे घरां मैं क्यों दे के आऊंगी? हम जाणां हां, सारी जाणां हां, तू के कर सके है? काढ़ ना। काढ़ ना। माँ। काढ़। क्या कर रही है? काढ़। गुट्ठी काढ़। ये गुट्ठी और दे। दे सारा सौदा। अरे सुन, भिखारी है, तू न्यू कह ना, के करूंगी मैं, क्यों दे के आऊंगी मेरे घर ने? भिखारी है तेरे घर के। अरे बात इतनी बड़ी बड़ी है। अरे शर्म आवै सै मन्ने, करूं के इब? बातां में फंसा दिए। तू बोला ना। हाँ, मैं कोनी बोलूं, तू बोल। मैं तो खड़ा हो गया। मैंने को तू देखा था। अरे तो के करूं? मैं नाटी थी। अरे तो उस बड्डे ने इतनी लंबी लिस्ट दिखा दी, बोले जी ये सब किमे जाएंगे। और जिस टाइम लेण गए ना वो छोटी छोटी चीज, गाड़ी, हे भगवान, ये बताने नहीं शर्म आवा, गाड़ी दिखाई ने, झोले में तै काढ के दे, बोले या है जी गाड़ी। के कही तेरे बाप ने? जी तो ऐसा करे तेरे धक्के मार के ना, अरे बाहर तक बाहर काढ दूं। पर के करूं? गाम राम ने के जवाब दूंगी हाल फिलहाल मैं? अक ले आई थी अर ता दी। अरे जवाब कोनी देना, गाम में क्या देना, इसने देने। और बात सुने, थारा घर जाके इब का हमने गाड़ी की जरूरत सै तो गाड़ी चाहिए। बाबू, मेरे भाई का इतना ब्योंत कोनी, वो गाड़ी कड़े तै तो फिर लखण देख लेना, आड़े का हिसाब किताब देखा ना, जब गाड़ी का हिसाब ना था तो क्यों हाथ पां फंसा रहे थे, अक म्हारी छोरी ने ले लो, हैं? म्हारे ती तो न्यू कही थी हम खूब छक्का दहेज देंगे। देख बेटी, मजाक की सो बात होया करे, इसा मुंडा देख, मजाक पहला तो कर लिया थारे घर क्यां ने, इब तू ना करे। देख, मैं अच्छी ढाल कहूँ बेटी, स्याणी बेटी है ना, देख, स्याणी बहू सै, एक तो म्हारा स्टेटस देख, एक म्हारा घर देख, एक हम किस तरह रहां हां, एक म्हारा पड़ोस में देख, उन चीजां ने देख के है ना, तो बेटी तन्ने थारे घर कहनी पड़ेगी। क्यों कर रही है, हैं? जबान कोन्या मुंह में? हमने बेरा है, गाम राम में सड़ा बड़ा ले रखी है, और जबान सै तेरी और, अरे क्यों ना चलती? चला के दिखा ने, क्यूकर चालै है, हमने भी बेरा लाग गया है, हैं? माँ, गाड़ी कड़े तै देगा मेरा भाई, थमने तो बेरा है, मेरा बापू भी कितना बीमार रहे, उसकी दवाइयाँ लग के रुपये कोन्या उस पे, तो गाड़ी कड़े तै ल्यावेगा बेचारा। आए, हम पागल हाँ के? हैं? अक म्हारा माथे पे किमे लिख राख्या है, जितना कहा जा ने, उतना ए सुन। उतना सुनेगी ना, तो इस घर में सुथरी ढाल रहेगी। अगर जिस दिन तन्ने पंख फैलाने की कोशिश करी ना, तो तेरी सासू और मैं उन पंखां ने काट देंगे। किसी बात करण लाग रहा तू, हैं? अक पर काट रहे, नू कर देंगे, आराम तै रह लिए, आराम तै। अरे तो प्यार मैं इसका जीना हराम कर दूंगी आड़े। अरे तो ठीक। गई वा, इब तो आराम तै बोले, जीना हराम कर दिए, पर करना भी कोनी इतना, दाम डाल कर इसका पेट में बीच देख दिन पड़ा के देसी के। तू अपनी भड़ास काढ़ के, हैं? मेरी है। ना तेरी इतनी हिम्मत होगी कि तू मेरे घेटुए का ना, मेरे गिराबान पे तू हाथ लगा रहा है। कोनी कह रूं, बटेवनी गलती होगी, बस माफी मांगू। तो आइंदा या गलती करिए मतना, या हाथ उड़े ना चाले, या खड़ी थी पतड़ी जब, हैं? मेरे के ना चालण लाग रे। अरे तो सारी करामात दरअसल तेरी सै। अरे तो मैं खूब नाटू थी, अक मन्ना रिश्ता करे, मन्ना ना, अपने यार दोस्तां की बातां में आ गया, बिचौलिए ने कह दी तो वो कह दी, पत्थर की लकीर होगी। अरे लुगाई अपनी इसी तिसी करा जा, चाहे बेच सकता है, उसकी बात ना सुननी। काना क्यों हाथ लाए खड़ा है? पूरी बात सुने नहीं मेरी तू। हाँ, बोल। सुनन जोगा कोनी। अरे सारी सुन ली मैंने, यार सुन सुन के कान पक लिए। जिद मैं काना मांग ली थी उसू, बटेवनी तो डटे तो कोनी। देख। मेरी आंख पत्थर की होगी इसे देख देख के, कत्ती भुगतूंगी। या तो भुगतनी पड़ेगी, अर ना भुगतेगी ना, तो गाड़ी मंगवानी पड़ेगी। बाकी तू सोच ले क्या करेगी, मन्ने कोनी बेरा। हाँ, मेरे ऊपर सौंप दे, तब मेरे ऊपर सौंप दी ना, तब मैं देखूंगी घर में गाड़ी आवेगी तो। हे भगवान। जी की जी बालक सूख जा सै। पानी तो पीणा पड़ेगा। जमा सांस नहीं आंदी। सांस ने गोली ली थी एक मोटी सारी भर के। बाबू, पड़ेगा के? बैठ जा, बैठ जा, बैठ। के चाहिए मेरे तै बता, मैं ल्या दूंगा। भाई, दम सा घुटै सै। के ल्याऊं? पाणी ल्याऊं, चाय बणवाऊं? भाई, भाई, दिखा। चाय बणाऊं के? अच्छा, दिखा। एक ही दम तो किसे सांस सी चढ़ गई, उठदी उठदी। तो फिर उठा था क्यों? मैं आड़े ना गड्डू था, मेरे तै बोल दे ले। हाँ भाई, तू भी और कंपनी में जा सै, मशीन मशीन चलावै सै बेटा, तू भी थक गया होगा। मैं न्यू सोच्या क्यों संजय दुखी करया, उठ के मैं पाणी पी ल्यूं भाई। बोल दे लेणा चाहिए बाबू। अरे थक्या था तो माँ बाप की सेवा जरूरी कोनी है? किस्मत आळा नै मौका मिल्या करै अपणे माँ बाप की सेवा करण का। बेटा, फर्ज तो तू सारे निभावै सै, फिर यो फर्ज भी तन्नै बहुत बढ़िया निभाया भाई, आत्मा खुश होगी बेटा। कौन से फर्ज की बात कर रहा है बाबू? अरे जमा बेगोळ क्यों बणै सै बेटा, ऐसा सुथरा काम करया तन्नै, बेबे का ब्याह करया सै, हैं? सब किमे दिया सै। तो के बात होगी बाबू, अपणे भाण भाइयां खातर करे हैं सब, अर मन्नै दुनिया न्यारा थोड़ी ना कर दिया। बेटा, फिर तन्नै एक गलत काम कर दिया, सामान चाहे बेशक थोड़ा दे दे रे, तन्नै यो घर भी गिरवी रख दिया बेटा। हैं, 15,000 रुपये कमावै सै, के हो सै उन तै? अर घर का खर्चा भी, आग लगती भी देणे, अर बेटा पैसे नहीं देवांगे। चिंता ना करे तू। घर भी कोना छूटेगा। बाबू, हाँ। भतेरी बड्डी जिंदगी हो है, हो जाएगा सब किमे सहज सहज। अर बेबे तै दिया है, न्यू कहा करें, धी बेटी नै लेण देण की तो मान बड़ाई हो सै, धन घटता ना दान करे तो सत की राही हो सै। आज कर्जा है, तड़के उतर भी जागा, के सारी जिंदगी रहेगा बाबू? बेटा, न्यू तो तू समझदार सै, फिर न्यू कहा कर देणा भी जिब चाहिए जिब हो, ना हो तो बेटा भाण बेटी नै तो थोड़ा दे दे, और भाण बेटी नै तो प्यार तै बोल पड़ै, भाण बेटी तो बेटा उस तै भी राजी हो जा सै। न्यू है ना बाबू, मन्नै भी एक बात सोच के दिया है, अक मधु कितनी लाडली तेरी भी थी, अर मेरे तै तो बूझे बिना रोटी भी ना खाया करती बेचारी। मेरी बेबे नै दुख ना हो जाए किसे प्रकार का, इस मारे मन्नै इतना धन दिया है। न्यू है, अगला का मुंह बंद तो रहेगा। बेटा संजय, मन्नै मरया पाछै बेटा चाहे सरग मिले चाहे नरक मिले, फिर मेरी आत्मा कोन दुख पावै कि मेरा बेटा इसा स्याणा सै, मेरी बेटी नै दुखी कोन्या होण दे, किसी चीज की कमी कोन्या राखै। हे भगवान, तन्नै इसी सुथरी औलाद दे दी मेरे तै, मेरा जीवन तो धन्य हो गया। चाहे बेशक मैं टोटे में रह आऊं, फिर औलाद बहुत लायक सै मेरी, बहुत बढ़िया सै। मेरे संजय कोनी पैदा हो रहा, मेरे तो श्रवण बेटा पैदा हो रहा सै। हाँ बेटा, हाँ रे संजय, क्यां में खो गया बेटा तू? हैं? क्या है ना बाबू, बस। बेटा, न्यू कहा करें, नेक नीति तै कोई काम करे सै ना, परमात्मा उसका साथ दे सै। मैं तो यही कहूँ सूं बेटा, बड्डे का सम्मान करिए, हैं? घर ना बा, चाहे बुआ हो, चाहे भाण हो, चाहे चाची हो, चाहे ताई हो, उनका मान सम्मान करिए बेटा। हैं? ठीक सै बाबू, वो तो। हाँ, न्यू कहा करें, स्याणे आदमी संस्कार है ना, दुकान में मोल कोनी मिलते, तो माँ बाप दिया करें। न्यू मेरे बेटे भरोसा है। संजय, किसा सूना हो गया भाई, मैं तन्नै बोलण ना आया। के बात सै बेटा, तेरे बाप तै तो बतावै होगा, मेरे तै छुपावै होगा बात। के बात बाबू, बस आदमी पहले किमे हो है, बाद में किमे हो है। ये बेबे ब्याह करे ना, जब यो घर धरा था गिरवी, जब तै न्यू था कोई बात कोनी, तू 2-3 साल में अपणा आराम तै कर्जा तार दिए, अपणे कागज ले जिए, हमनै के है। अर ये कई दिन पहले फेट्या था, न्यू बोल्या, "भाई, 2 महीने का टाइम है तेरे धोरे, के तो पीसे पहुंचा दे, ना तो फिर घर खाली करणा पड़ेगा।" अच्छा रे। या चिंता है। तो बेटा, चिंता ना कर, भगवान भली करेगा। हाँ, 2 महीने भी घणे सैं, दिखा, किते न किते ताला तो लग के किसी बात ना सै। हाँ, हिसाब ना। हाँ, हाँ, बेटा, हो जा। पानी ले। मैं ले आऊँ पानी। और बेटा, सीळा ना ले, खांसी आवै सै मन्नै। ठीक सै। सांस कोन जुड़दा, नून गेर ले बेटा उसमें, है थोड़ा। वो, मन्नै बात करनी थी थारे तै कुछ। बोल। वो, माँ अर बाबू नू कहवैं हैं, उन्हें गाड़ी चाहिए है, मेरे भाई तै बात करण की कहवैं हैं मेरे तै। इब थम ही बताओ, थमने तो बेरा है मेरे भाई का किसाक ब्योंत सै, वो गाड़ी कड़े तै देगा? फिर इब किस किस का ब्योंत देखूं मैं? उसका ब्योंत मैं सीधा करूंगा? अगले नै पहले कोनी दिखती, बराबर का हो रहा, बालक कोन्या वो। अक भाण भी है तेरे, उस तै किमे लेणा देणा भी हो है। ब्याह के तन्नै ल्या रहे हां, मांगां किसे और पै जा के मैं? तो मांगण की जरूरत के है थमने? क्यां की कमी है इस घर में? कमी ना है तो एक काम करूं, मैं तेरे भाई नै दे दूं हूं। अक तन्नै मेरे पै एहसान कर दिया, तेरी भाण दे दी, हैं? थम भी माँ की ढाल बोलोगे के? थमने तो सारी बातां का बेरा है। तो बोलण की कौन सी बात है यार? जो चीज अगली नै कही है, पूरी करो। मेरे भाई पै ना पूरी हो थारी डिमांड। ब्योंत तो फालतू उसने ब्याह में करया है। बताऊं के चलाऊं, हैं? करया उसने ब्योंत, बाहर के करया है? दिखै किमे इस कमरा में लग गया उड़ा? सारी चीज मेरे रुपये की लाग रही है। हाँ तो बढ़िया बात है ना या तो। तो बढ़िया बात तो ना होई थी जद घेटी में गूठा दुआ दिया। बढ़िया तो जद होंदा, किमे लेणा देणा कोनी पड़ा। जरूरी थी छोरी जामणी? घणा ऊपर नै मुंह करके ना थूको, खुद के मैं आगे पड़ेगा वो। ना जबान भी लड़ाओ, हैं? एक तो लेण ना देण ना किमे थारा, और ऊपर तै मेरे तै न्यू कहै ऊपर ना थूको, हैं? थारे तै कहण तै भी गई, कितनी बढ़िया लाग रही है, हैं? पागल हो रहे हो के थम? ना, पागल क्यां तै कोनी हूँ, क्यां तै कोनी हूँ पागल? तो नू कौन करया करे, थारी पत्नी हूँ मैं इसा। तू पत्नी कोन्या, तू पनौती है, समझ गई? सुन गई कितना? जो मेरी माँ नै कही है ना, जब वो नहीं होया, तो तन्नै मैं वो चीज दिखाऊंगा जो तन्नै अर तेरे भाई नै अर तेरे बाप नै सपने में भी नहीं सोची थी। समझण की कोशिश करो ना, मेरा बापू कितना बीमार हो रहा है, उसकी दवाई लग के रुपये कोन्या उस पे। फिर उसनै जिंदा राख के के करोगे? हैं? कौन सी जंग लड़ेगा वो? उसतै दवाइयां के पैसे कोन्या, उन्नै मार दो। अब बाप मर रहा है, का बाप की बीमारी का बोझ मैं ठाऊंगा? या बात तो ना कही मन्नै। या बात है, समझ गई? मेरा नाम का खर्चा थम उस पर करण लाग रहे। अपने भाई नै समझा दिए ना, अच्छी नहीं रहेगी, पहला बताऊं हूं। आई है मुंह ठा के। किसे दिन दिखा रहा भगवान, किस गलती की सजा मिलने लाग रही है मन्नै, जो इतना सब कुछ सहन करना पड़ रहा है, वो भी बिना किसी गलती के। माए। हाँ। याड़े काम लाग रही है, मैं न्यू कहूँ थी, ब्याणी चाल एक बार मेरी गेल्यां। के ल्याओगी? चूड़ी चाड़ी परवा ल्यां, तेरे बटेऊ का फोन आया था, लेण आओगा वो मन्नै। ए सच्चे, तेरी तैयारी देख, घणखरी तो मन्नै कर राखी है। अर तेरी भाभी की ओड़ तै तो तू बाट ना देखिए, अक वा तन्नै किमे पड़सेवैगी, समझी? मन्नै करणा जो करणा सै। जब तो तन्नै कहण लाग रही हूँ। आए माँ, मैं के दिखाऊंगी उड़ै जाके नै, के टूम कराई है मेरी भाभी नै, के मेरा पाछे तै लेके आई है। देखिए, मैं न्यू सोचूं थी, सोने के कानां के आजकल देश देवै है नणद के, इन्नै एक छल्ली भी करवाई मेरी। ए छल्ली छाल्ली की छोड़ ना तू, ठीक? इके बाप नै ओड़ जबान पाड़ी थी, अक जी सब किमे करूंगा, मेरी छोरी सुख तै बस जाओ, घस जाओ। मखा जी एक चिंता आली तो बात कोना, म्हारे कुणबे में जाएगी तो, खानदान देख लो म्हारा, आगे पाछे ती तम गाम में रुक्का पाड़ लो, किसा सै, किसा ना सै, पर हमनै ना बेरा था, नंगे बूचे ये हमनै टकरावेंगे, नंगे खानदान के। रहण दे माँ, तू ये तो कोन्या मानी ना, मैं बताऊं थी ना, वा छोरी बढ़िया थी, आच्छी तो पढ़ लिख रही थी, अर सुथरा जुगाड़ था अगल्या का, मौज कर दे। अर मन्नै तो तेरी मान ली थी, तेरा बाप तो कोन्या ना क्याहें दिन का भी याराने में बड़ गया। अक ना मेरे दोस्त नै बढ़िया छोरी बता रखी सै, सही सै, खूब देंगे, ले घंटा दिया। घंटा कोन्या माँ, या तो घंटी बांध दी तेरे गल में, जो सारी उम्र न्यूए बाजेगी। बस के बाजूंगी अर के ही ना मैं बजाऊंगी, मेरे तो खुद समझ में ना आ रहा के करूं के ना करूं। उठते बैठते मन्नै तो ये दिखे जाए। देख वा बिमला, उसकै बहू आई थी, नू चार चांद ला दिए घर में। सोफे भी नू कति दूर ती नू फैले, लोटण के, बैठण के, सारे ढाल के। सपने तो मैं भी ले रही थी, अक मेरे छोरे नै इसे ठाडे घर में ब्याहूंगी, अक बेरा ना के के आओगा, मेरा तो घर भर जाएगा। पर मन्नै के बेरा या कंचनी रांड मेरे घर में आके न बैठेगी। हाँ, तो फिर इब सो ले ना सोफ्यां पे। कित के सोफ्यां पे सोऊंगी? मैं न्यू कहूँ, ये जो म्हारे घर ना है, ये मनुष्य घर में रही ना तो ये भी सफाचट हो जाएंगे। अर मैं न्यू कहूँ माँ, ठीक सै, आगी जिसी आएगी, पर किमे कहिए मत ना। खामखा ये आजकल इसा ए जमाना चाल रहा है, 1 मिनट में कोर्ट में खड़ी पावेगी, सब किमे बकवा देगी, उस बड़ तो और नाश होगा यो। ठीक है, उठती बैठती का दूं, ठीक न, इसके धोरै जो फोन भी होगा ना, वो फोन ना खोजे, अलबत्त नहीं तो इसके घर का ब्योंत कोना जो इसती फोन फूक रखा होगा। और सोनू ने मैं अपने आप समझा, पहली बात तो ये सोनू का ही पसंद कोना या, समझी? की है ना, सूधी छिपकली घणी मच्छर खाया करे, मैं तो फिर भी इनको संभल कर रही है। फिर तू कित मर रहेगी जाकर न, अपने 2-4 दिन डट आइए, उल्टी आ जाइए, ठीक सै। इब कै दिन पाछे दी डटी सै, और टाइम के टाइम हुआ कने गड्डी तू। तो फिर के करूँ फिर माँ, मन्ने भी कोना भेज कर राजी अगला। फिर ब्याह शादियां में तो पहला आया करे, पाछे ती रुका करे। अरे इब तू बाद में आई है, तो इब और ती रुक जा, संगवा के न चली जा। मैं लाग रही हूँ, देख, उस की तो के बाट देखूं, मुंह का ना देखे जाएंगी, अपना नू होकर ना खड़ी हो जाएगी बस। तू खड़ी करवा रही है फेर, क्यों काम करवा उस पे, ना तो तड़के ना दादी बनकर तेरे सर पे भी बैठेगी, मजा आ जाएगा, अक अपने आप करेगी। एक के करूं, कहण ना कि मैं थोड़ी ना कहन थी, ठीक सै, बस ये वही बात है, थप्पड़ और मुंह का थोड़ा बिचाला रह रहा है, बस हाथ उठागा और कुछ कोनी होगा। अरे मैं न्यू चाहूँ, अरे मैं हाथ ना ठाऊं, कोई बात ना, कोई बात ना, पर इतनी बेहया रांड हो रही सै, कहे की तो सुनाई कोना करती। चाह भी कती मूत बरगी बना के दी हरामजादी बेश्या ने। मैं न्यू कहूँ, राजी मत ना बोलिए, थोड़े दिन में दुखी होकर अपने आप चली जाएगी, आप तलाक तुलूक ले लेगी, अपने हाथ क्यां ना भूंडे करो थम। मन्ने क्यां ती हाथ भूंडे करने हैं, पर या जबान के करूं, या तो गंदी हो रही है, तो उसने देखते है ना लपर लपर चाल है, कि बेरा नी इसने के तक कह दूं और के नहीं। न्यू होया करे माँ, क्यों सपने सारे तोड़ रखे हैं अपने। इन लोगां का बहू आवे, सासू के, ननदा के, अगली पछलिया के, के बेरा के के टूम ठे करी, के बेरा के के सामान ल्यावे हैं। तू ब्याही थी, कितना दिया था? पूरे गांव में थारे, तेरे सासरे में रुक्का पाट्या था। कसूता रुक्का पाट्या था। अरे सपने तो सब के हुए हैं, पर म्हारे सपना पै तो इसने पानी फेर दिया, समझी? चल छोड़ ना इसकी बात ना, तू चल, मैं ये लेके चलूं तने ब्याणी, इसकी तो के बाट देखूंगी मैं। अक हरामजादी किमे तने देवेगी मेरी छोरी ने रे, न्याल करके ना भेजेगी, कुछ ना देवे या। तू चिंता ना करे, मैं एक बार यो सामान सा धर आऊं जाके एक बार सासरे में, और फिर उल्टी ये फेर आ जाएंगी। हाँ, ठीक। न्यू एकली ने ना छोड़ूं तने। तड़का होगा ना बटेऊ? हाँ, होगा तड़का। चल तो ठीक सै, चला, इब चल लो भिवानी। मैं इब आई 1 मिनट में। लिकड़े आओगी के? सुहाण कोना छोरी की? एक और रह गया। ओहो, ले। कोना छोड़ूं एक भी, हाँ। मेरी भी छोरी सै या। हाँ। अच्छा, वा देख बंदड़ी आई हो तो। के बात ही बैग ने लको के धरी थी के? हैं? ये छोरी जान लाग रही, मान तान के मैं भाभी सै तू। ए टूटे हाथा की, दिखा दी अपनी जात। ससो के छुटे तेरे तै, हैं? अरे हरामजादी, लुकमा मांग लेती मेरे तै, दे दूं है। जात तने पटवा, कम तै कम बेइज्जती तो करवानी तने, ओट रखी है। ये भी ना लोन लेकर दिए होंगे, इतना ही ब्योंत सै इनका। बेटा, लोन कितना पाड़ेंगे ये? अपनी गोद संभाल लिए, तेरे चुराए होंगे ना चोरटी ने। हाँ, इसका बाप की दवाई पूरी कोनी होंदी ना, उसकी दवाई पूरी हो, जद म्हारा घर दिखे। थम सारी हाण मेरे घर के ना बीच में क्यां तै लेकर आया करो, उनने के बिगाड़ दिया थारा? जी तो ऐसा करो तो कौन है, कौन है दूं? संभाल दे उसने। क्या ना लेवा है बीच में? ना, हमने देने पड़ेंगे। तेरी तो जबान लड़ने वाले तो कितनी है, काम का एक लक्षण नहीं था ना, मर जा भीतर है। इसका तो उठती बैठती का दिया कर फोन, बेटा फोन। के देखा है, तेरी करामात सै, दीदे पाड़ रहा है। पर तू मेरे गेल क्यों पड़ा कर तू सारी बार? और किसने कहूँ? थम आपस में क्यों लड़ो? माँ, इब तो आगी जिसी आगी, और क्यों टनी पड़ेगी? इसतै तो बढ़िया ना, भजा के लिया वहां कोई। अच्छा, कढ़वा देता है नाम और बंधवा दे तुर्रा मारे। तन्ने तो बंधवा लिया होगा बाबू। हाँ, तो दे देंगे आस्ते आस्ते। के देंगे? बाट देखा ही उसके आस्ते आस्ते। लेवांगे। लेवांगे। मुंह जो बात बाट देखे, तू गेट में बैठ जा। अच्छा, बाट देखूंगा, जाके ले आऊंगा, कहूंगा लठ दूंगा अगले, और किसी ने भेजांगे उड़े। शुरुआत में यो लठ कड़े जा रहा था तेरा, हैं? मन्ने के बेरा, उस टाइम तो हाँ भरी थी मैं। हाँ, अरे इसी तीसरी बिचौले की होगी। अब जाओ जी। हाँ, जाओ, हाँ, चलो। बेटा, गलती मानू हूँ मैं बहू की तरफ ते, और तुम पहुंचो बेटा, छोड़ा। ठीक सै बेटा, बस जीते रहो। और पहुंच के फोन कर दिए बेटा, हैं? बेटा। मुँह क्या दीदे पाड़ रहे मेरे कहना, हैं? मैं तो कितने खांदा तने, पर जाके बटेऊ के घाघर ने के 100-100 रुपया मान करी मेरी। सब की माना, मेरे तो मत सुनाया कर तू, ठीक? अपनी करी ना खुद भुगत, मेरे सिर में ना मंडना है। तन्ने तो हर जगह मैं दोषी दिखण लग गया। अगर छोटी को गलती हो जाए ना, तो मैं आगे खड़ा पाऊंगा बस। तो इन्हें गलती करा मन्ना, ठीक सै? सारी गलतियां की जड़ तू सै। हे भगवान, बेरा नी कद पैंडा छूटेगा भाई इस घर वास्ते। चल। ये तो बेटी, वो हांडी चाची, राम राम। राम राम। ठीक सै मधु? हाँ, ठीक सूं चाची, थम बताओ। मैं तो ठीक सूं, तू अपणी बता। देख बेटी, तेरा चेहरा तै साफ बेरा पाटै है अक तू कितनी दुखी सै। छुपाया तो कुछ ना हो ना, छाती पर का काम सै। इसी कोई बात कोनी चाची, थम गलत समझण लाग रही हो। मैं दुखी क्यां तै हूँ थी भला? बता, इतना बढ़िया परिवार मिल रहा, माँ जिसी सासू रही। ठीक है बेटी, कसर ए कोन्या माँ में तो। मन्ने के समझाण लाग रही है, बहुत पहले तै जाणूं इसने, कितनी क भली लुगाई सै। अरे एक बात बता, तू बेटी इतनी क्यों सुणन लाग रही सै? क्या खातर? तू अपने भाई तै बता क्यों ना देंदी अक भाई मन्ने दुखी करै सै, इन्ने गाड़ी चाहिए है। क्यां तै लको रही है ये बात? दाब्बा खराबा करया करै बेटा। चाची, किस मुंह तै बताऊं मैं मेरे भाई ने? मेरे भाई ने अपनी पूरी कमाई लगा दी मेरा दहेज जोड़न में। उसने कोई कसर ना छोड़ी, अपनी आली में उसने सारे काम करे, पर इब इन्ने गाड़ी चाहिए है। किस मुंह तै कहूं मैं मेरे भाई ने अक भाई मेरे ती गाड़ी दे दे, जब भी मेरा घर बसेगा। उसकी कमर टूट गई मेरा दहेज जोड़ते जोड़ते। मेरे में इतनी हिम्मत कोनी अक मैं मेरे भाई ने बताऊं अक मन्ने यो दुख हो रहा है। तो ये बात लकोण की भी कोनी। Our new तो तू घुट घुट के मरे जागी। देखिए किसी आई थी जमा गाजर बरगी अर ठाडी, क्यूकर सूख रही है। चाची, और के करूं मैं? जब उन्ने नू बेरा लाग गया अक मेरी बाण दुखी है, तो मेरा बाबू तो जमा ए मरे जागा बेचारा, वो तो पहला ही बीमार रहे है। देख बेटी, तू ना बताओगी, फिर उन्ने पाछा बेरा पाटेगा। एक बात बता, वे जिंदे रह जाएंगे के बेचारे, हैं? कितनी आत्मा रोगी अक मेरी बेटी ने म्हारे तै इतना बड़ा दुख छुपाया है। और भाई, ए भाई तो नू कहा करे, एक बार तू आवाज देगी ना तो भी तेरे धोरे खड़ा पाओगा। उसने कह के तो देख बेटा। देख, मैं तो तन्ने अपनी बेटी मान के ने ये बात समझाण लाग रही हूँ, और तन्ने तो रोज ये नू दुखी करे है ना, मन्ने तो ले सुनी है। मेरी तो बहुत आत्मा रोई आज तेरे कानी देख के ने, झूठ ना बोलूं। कोई बात कोनी चाची। ये कोना सुधरे, घणे गंदे आदमी हैं। कोई ना, मेरे कर्मां में अगर भगवान ने ये दिन लिख राखे हैं तो भुगतने तो पड़ेंगे। मैं इन तै कद लग भाजूंगी, देखी जागी, ज्यूकर भी मेरी जिंदगी कटेगी, काट लूंगी। पर मेरे भाई ने, बाबू ना बताऊं मैं मेरे गैल के बन रही है, उन्ने मैं जित्ते जी ना मारूं। तू बहुत बावली है और बहुत भोली सै। जब तन्ने नू दिखण लाग रहा है अक कुआ अर तू पड़ेगी, फिर भी मान जा बेटा। ना चाची, और देख, तू भी किसी आगे जिक्रा ना करिए, या बात तेरे मेरे बीच में राखिए चाची। ना ना, बावली हो रही है के? अपनी बेटी समझ के मैंने तेरे तै बात करी है, तेरा मन हल्का हो जाएगा। और उस कसाण का तो मन्ने बेरा ही है, मेरा भी बेरा पाट गया ना, तेरे धोरे खड़ी हुई हूँ, तो मेरा भी जीना हराम कर देगी। ठीक सै, ठीक सै लाडो, फिर मैं चालूं। ठीक। उम्मस उतनी की उतनी सै। इब भी जमा जी लिकड़न बाबू। हाँ भाई, आ गया। खाट ना कढ़वा ले, किसे बोल दे के। भाई यार, साधन आवैं सैं, आवैं जावैं, फिर बार बार में कौन हटावे? अच्छा। जी मुड्ढी घाली भीतर, जी सा घुटे था बेटा। अच्छा। अरे, आ गया भाई। आ गया। अरे भाई। रामस्वरूप कन गया था। अच्छा। पीसे की तसल्ली करके आया हूँ। ने बोला, 3 रुपया सैकड़ा लगेगा भाई, पीसे दे दूंगा मैं, 3 दे देंगे। ये तो करड़े काम हो गए संजय, ब्याज तो लगावेंगे भाई, आगले धणी सैं पैसा के। तो बाबू, न्यू थोड़ी ना होया करे, मजबूरी का फायदा ठाण लाग रहे हैं। गरीब आदमी न्यू ही तो मरे सै भाई, ब्याज तो न्यू कह घोड़ा नै कोन जाण दे, हैं? के के करे भाई इस महंगाई में? हाँ भाई, तब हार आ रहा सै, मन्ने बता। हाँ। मधु तो बेटा आंधी होगी। बाबू, हाँ? मेरी बात नहीं होली 2-3 दिन तक। कई बार फोन भी मिला लिए ना, फोन ठांती। इब न्यू बिना बेरा होए, बिना बात होए, मैं क्यूकर बताऊं? बाकी आणा तो चाहिए उसने, कोई भी त्योहार इसा नहीं गया आज ताईं अक उसने मेरी कलाई पर राखी ना बांधी हो। न्यू सै भाई, आ चार भाई, इब ते ताऊ वाली छोरी सी, ये भी आ गई, हैं? सभी न्यू नवा रही, सभी आ रही। तीज त्योहार पर तो बाण बेटी आंदी जांदी सुथरी लाग गए। ले, और? तू कह दे, मैं इब्बे फोन मिलाऊं हूँ एक बार। भाई, मिला ले, न्यू कह दे बेबे आ जा, ना न्यू कह देगी। हाँ, संजय ने पूछी ही कोन्या, मैं क्यूकर आऊं, बाबू फोन करवावै है। हाँ। जिसा सा उसा पुगेगा भाई। रुक जा, घंटी जा। बेटी ने दे देंगे भाई। कोई ना ठाया। हाँ, अरे बात मेरी बेटी तो न्यू राजी हो जाएगी बुलावा से। घंटी जा है। फोन ठाया, फोन। फोन ना ठांती, दो बेटा, घर में घणा ए काम हो जा सै, कि काम धाम लाग रही होगी, फेर मिला लिए एक बार। बाबू, के 2 दिन तक काम लाग रही है, इतनी भी फुर्सत कोन्या कि न्यू देख ले, कम तै कम फोन आ रहा है किसी का, उल्टा मिला ले। 2 दिन तक फोन मिलाण लाग रहा हूँ, दिन में कह ना दो चार, दो चार फोन मिला लूँ हूँ। हाँ भाई। कदे छोरी का फोन खराब हो गया हो और टेम नहीं लग गया हो ठीक करवाण नै। ना इसी छोरी तो कोन्या भाई मधु, पहली घंटी में फोन ठा करदी। तो इस बात की तो चिंता हो रही है बाबू, मेरा तो कालजा सा पकड़या जा रहा है, बोलता हा रुक रहा है मेरा तो। बता के करूं? के करां तो भाई, फेर कर लिए सांझ का फोन, दिखां के बेरा। और बेटा नू कर, हाँ। या मुंडी तै भीतर धर, पाणी काढ दे, नुआ नुआ पाणी काढ बेटा। आज तन्ने भी चढ़ा दूंगा पूरे। हाँ, मन्ने नहाए दो दिन हो गए। चल नवाऊंगा। और भाई जी अक्कल बक्कल हो रहा है। आराम तै आ जा। डर जा भाई, आस्ता आस्ता। ले भाई, आज तो लुगाई साड़ी सूड़ी बांध के तैयार हो रही है, माता मुता धोकण जा के? माता धोकण जाया करें, जब साड़ी बांध्या करें। माँ भाई, सामण लाग रहा, जानती हो, धोक मारण। हाँ, सामण लाग रहा। जानती हो मन। हर जाऊँ हूँ, मेरे भाई के पोंची बांध के आऊंगी, तड़के रक्षाबंधन है। जुल्म ना करे लुगाई, रक्षाबंधन तड़के है, जाण आज लाग रही है, और आई ने कै दिन होए हैं, उड़े बसणा सोच लिया के तन्ने? ले बोल, इसमें बसण की कौन सी बात होई और के बात होगी? जब तो तन्ने ब्याह में घाली थी, ज्यां तो उल्टी आई थी, और इब पोंचिया का त्योहार है जो साल भर में आवे है, मैं तो जाऊंगी। तड़के बसां भाड़ा ही फ्री है, सुबेरे सुबेरे चली जाइए, सांझ ते उल्टी आ लिए। भाड़ा ने लाख रुपये लागे हैं, एक 200 रुपये में तेरा जी लिकड़े है, मैं तो आज जाऊंगी। मैं नू ना कहंदा जी लिकड़े, फिर भी ठीक कोन्या, तड़के चली जाइए तू। क्यां तै ठीक कोन्या? इतना लोभ क्यों करे रे सारा घर का तू? यो घर है कोनी के? क्या हुआ, लोभ कर लिया? इतना माँ बाबू बैठे हैं ना, इतना जा आण दे मन्ने, और मेरे माँ बाबू ने ब्याह रखी हूँ, बेच कोन्या रखी मैं। कै दिन में आई थी? फिर ब्याह नहीं था, और ब्याह आणे में तो जाया करे छोरी चिंडी, छोरी बिना ब्याह खेला है। और तू ए छोरी सै एक, और तो किसे छोरी है कोनी, जाणू तेरे माँ बाबू ने भी। के जाणा है? तेरी भाभी गेल पड़े रहे, भाभी किसे छोरी है। ओ, मेरी भाभी है ना, जिसी तू सोचा इसी कोन्या है। देश की बहू कह रखा, के धर लिया तेरा घर में ठाडा ठोक रखा, तन्ने तो आज तीनों गुण कोन्या गाए हैं मेरे। गुण आन किए लिया रखा तेरा बरत, किसे गरम भी हो तो जा, किसे नरम हो जा, इसा थोड़ी हुआ करे। रहण दे, अपनी धी बेटी ने सब देवे हाथ पल्ला का, इसकी ढाल कोई ना तो टपांदा जो करिया टपा अरे तो फिर किसी का देन ना हो, किसी का आदमी के, गरीब आदमी के धक्का भी ना करया करे, किसी खराब माटी ना करया करे। तो फिर तू दे देन जाके, किल्ले नाम करवा दे उसका। तन्ने घणी बेरा है। थारा तो राम बचाओ, माँ बेटी आ तो थाम कोन जीतो, वकील ने भी कोन जीतो। मन्ने अड्डे पर छोड़ आइए, कहण लाग रही हूँ, वाली बस आओगी। चली जाइए तो, मन्ने तो और घणे काम सैं, जाओ तो। अड़ै के कर रहा है? वो घरां जाणा था मन्ने। फिर? छोड़ आओ आप। इब्बे? घणी तावळ है। के करके आओ घरां? तावळ की के बात होती, थमने बेरा है, राखी का त्योहार आ रहा है, तो पोंची नहीं बांध के आऊंगी भाई के? अरे पोंची बांध्या पाछे के देगा वो तन्ने? हाँ? तेरे तै जो बात कही है ना मेरी माँ ने, तेरा कानां में पड़ी कोन्या। पोंची बांधण जद्दे जागी, जद तेरा भाई गाड़ी देगा। जब वो गाड़ी नहीं देगा, तो इब उसकी कलाई सुन्नी रहेगी। नू ना करो, साल भर का त्योहार है, बाट देखा बेचारा। अब मेरा उम्र भर का सवाल है, समझी कि नहीं? इतने जुल्म क्यां तै करण लाग रहे हो? के बिगाड़ दिया मन्ने थारा? थम वे भूत सो, जो बातां तै कोनी मानो, नुए मानोगे? भाई भाण का पवित्र रिश्ता ने नू गाड़ियां में ना तोलो। मंजू भी तो आ रही है, वा भी तो राखी बांधेगी थारे। मंजू कदे गई है, जद नू देख्या कुकर जा है, हैं? तो थारा ब्योंत सै जब दे दो तुम अपनी भाण ने, मेरे भाई का कोनी इतना ब्योंत, वो कड़े तै ल्याओगा बेचारा, घर लग्गी भी धर राख्या उसने, और के खुद ने बेचे इब। तन्ने रोणा है, रो ले, ड्रामे खिंडाणे हैं, खिंडा ले, पर इस देहली तै बाहर कोन जा। या बात मेरी दांव दिमाग में बिठा ले। मैं थारा हाथ जोड़ूं, मेरी बात सुनो, मेरा भाई बाट देखता होगा मेरी। इतनी सी भी नहीं सोची। अरे घर बार सै के मैं बस के बताऊं, मरगी, म्हारा मुंह काला करागी। मधु, मधु, बेबे, ए, क्या हो गया इधर? अरे तुम सूम क्यों हो रहे हो सारे के सारे, को बताओगा? अरे मैं तो अपनी बेबे पोंची बंधवाण आया था, तुमने राक्षसों फोन भी कोन करा। हम क्यां तै फोन करांगे? बेबे। गैर चाल रही थी, जब थमने अपनी छोरी का बेरा था कि इसी सै, क्यां ती माथा मंडो थे, हैं? फूल सा छोरा मेरा, करगी कबाड़ इसका, हैं? छोड़गी, रांडा करगी, ना ब्याह होड़ा ना किसा ए भी हो। ना, झूठ कहण लाग रही है मौसी, मेरी बेबे इसी कोनी थी। 20 साल रही हमारे धोरै, हमने कोनी बेरा। साची बता दे, बात क्या है? साची बात या है, मन्ने मेरे आंख्यां तै देखी थी, अर मेरे देख्या पाछै किस मुंह तै मेरे स्यामी आंदी। भाई, म्हारी बात का यकीन कोन्या करे। हरिश्चंद्र की औलाद तो ये सैं दोनों भाण भाई, ठीक? हम किमे भी कह ल्यां, जब मान ले तो। ये तो न्यू सोचेगा ना, हमने मार दी जान तै। अर हम क्यों मारां थे, न्यू बता ना। अच्छे सुख के टूक खा रही थी आड़े घर में, हैं? मुंह तो म्हारे कालख पोत गया। और किमे कहना बाकी रह रह्या के? और गिरोगे के? ए, क्यों जमाए शर्म तार राखी थमने? बेटा, गलत तेरी भाण नहीं, ये सारे सैं। के बोलण लाग रही है नीता तू? सही कहूँ हूँ। और ये बात तो मन्ने बहुत पहले बता देनी चाहिए थी, या गलती रहगी। और मन्ने इस ताईं बहुत समझाई बेटा। अब बेटा मैं न्यू कहूँ चुप रह, पड़ोस का काम है, तू न्यू देख ले किस काम पै आके बैठी है, तो चुपचाप बैठी रह। म्हारे घर का मामला है, हम अपना आप सुलटा लेंगे। घर का मामला? और किसका सै? अरे बिराणी जाई थमने मार दी, घर का मामला रह रहा यो? जबान संभाल के बात कर। क्यां ती, हमने क्यां ती मारी है? अपने आप गोली खा के मरी है। चुप हो जी। ए! चुप। बेटा। बता मौसी। बेटा, इन्ने गाड़ी चाहिए थी अर मन्ने मधु ताईं कही भी थी, अक बेटी चुप क्यों है, तेरे भाई ताईं बता, तू इतनी दुखी सै। पर इसने एक ए बात कही, अक ना, मेरा भाई ने मेरा दहेज कट्ठे करदे करदे अपनी कमर तोड़ ली। मैं उसने किस मुंह तै कहूं कि भाई, इन्ने गाड़ी चाहिए है, तू गाड़ी लेके दे। अर इन्ने या शर्त रखी कि पोंहची बंधन तू जब जागी, जब तेरा भाई आड़े गाड़ी खड़ी कर देगा ल्याके ना। अबे हाँ, मानो। तो या पोंहची बांधण की कहो, हमने हाँ भी कर दी थी, अक बांध आइए। गाड़ी गुड्डी की हमने कोन्या कही, इब हमने बेरा करे, कोए तो बहू अपने ढोल ढक्या करे, बातां ना ढक्या करे, पर न्यू बेरा लाग गया, ये भी काम करया करती, बाहर रंड रोने रोया करती, म्हारी तो दाऊ ही ना इसी तिसी करके धर दी। मेरी बेबे की जान की कीमत एक गाड़ी के बदले में लगाई है तुमने। अरे पापियो, उस परमात्मा तै कति नहीं डरे के तुम? थारे भी तो छोरी होगी, थारी की गेला को न्यू करे, किसा लागेगा तुमने? अरे तेरा तो ब्याह राखी थी या, कति डूब गया के बेहूदे? मर जा डूब के, किते तन्ने पानी पांदा होता है। अरे जो सात फेरे लेती है ना, तन्ने जो कसम खाई थी, जो वादे करे थे, सब कहना भूल गया। एक भी वचन याद कोनी राख्या रे। इतना टाइम भी कोनी होया था ब्याह ने। बड़ी कमजोर याददाश्त है थारी तो। संजय। मन्ने के कसर छोड़ी थी? ब्याह तै पहले जो तुमने डिमांड करी ना, सारी तो पूरी करी थी। जो लिस्ट बना के दे दी, एक एक चीज ले आया मैं। मेरा ढूंढ भी घर भी टेक्या है। इस भाण की खुशियां खातर अरे तुम ले आए मार दे रहा। जी तो इसा करे तेरी छाती में टक्कर मार के मर जा मैं। बड़ा बड़ा पाप करया है। अरे तुम फोन कर देते, मन्ने बुला लेते, तुमने ना राखनी थी, मैं अपनी ने ले जाता। अरे मारी भी क्यों, क्यों मारे मेरे बाप ने? संभाल अपने आप ने। अरे मेरा बाप तो वो बीमार है, उसने इस कहानी का बेरा लागेगा, वो तो वो मर जाएगा। तुमने एक नहीं, आज म्हारे तो म्हारा पूरा परिवार खोस लिया रे। भगवान भी कदे माफ कोनी करे, कदे भगवान माफ कोनी करे तुमने। बेटा, इनकी के सजा? पुलिस धोरै फोन कर। किसी बात करण लग रहे? पुलिस? लोग डरे हैं। गलती होगी, माफ। लोग डरे हैं बेटी पैदा करण तै। अक अपनी बेटी ने पढ़ाओगे, लिखाओगे, सुहासण करेंगे और फिर उसके हाथ पीले करेंगे और फिर थारे जिसे दहेज के लालची, गाड़ी के भूखे, उन्हें न्यू मार देंगे। अरे न्यू रोण तै पार कोना पड़े। कर फोन पुलिस धोरै। मौसी। छोड़न तै कोई फायदा कोनी इनका। जो बात तन्ने मेरे तै बताई है, कोर्ट में कह देगी मैं? हाँ, कह दूंगी मैं। मैं ना डरूं किसे तै, मैं गवाही दूंगी। संजय। मेरी भाण ने दाग जब बधवाऊंगा, जब इसने इंसाफ मिलेगा। संजय, संजय।